रायपुर के महापौर एजाज ढेबर ह उत्तर अउ दक्षिण सीट ले विधानसभा चुनाव बर करिन अपन दावेदारी। रायपुर नगर निगम के महापौर एजाज ढेबर ह रायपुर के दक्षिण अउ उत्तर विधानसभा क्षेत्र से अपन आवेदन भरे हें। उनकर कहना हे कि ब्लॉक कांग्रेस कमेटी ला आवेदन दे के नियम बताए गे हे, ओखरे पालन करत आज ओहा दक्षिण अउ उत्तर विधानसभा क्षेत्र ले अपन दावेदारी पेश करिन हे। बता दन कि एजाज ढेबर पहिली राजनीति में आए के पहिली एनएसयूआई अध्यक्ष रह चुके हें। एकर बाद भी छात्र जीवन में ओह राजनीति में कतको नेता मन के साथ में समर्थक के रूप में अपन सक्रियता दिखा चुके हें। एजाज ढेबर के कहना हे कि उनला ए दारी टिकट मिले के संभावना हे, काबर कि पाछू 5 बछर में रायपुर में विकास संबंधी जो भी काम करे हें अउ लोगन मन के समस्या ला हल करे बर जैसन गंभीर प्रयास ओह करे हें, ओला देखत, ओला ध्यान में रखत ब्लॉक कांग्रेस कमेटी ह उनकर दावेदारी ला जिला कांग्रेस कमेटी अउ प्रदेश चुनाव समिति के सामने जरूर पेश करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।